है जौन आचार संहिता जौन लागू रहे ओहमे कुल लेडीज के पैसा 10-10 मिल रहे एकरा पर का कहता नहीं। आचार संहिता लागू रहला दूसरा खातिर, मेन नेता खातिर थोड़ी, आ जेकर सत्ता बा ओकरा खातिर थोड़ी रहे, खाली रहुआ हमरा खातिर रहे। माने आचार संहिता का मतलब कि माने आम पब्लिक खातिर लागल बा, बाकी केहू कहीं नहीं खे। बस 50,000 से 10,000 से बेसी लेके नहीं चले के, ये हमारा रहुआ खातिर के, ताकि चुनाव आम आदमी से मत खरीदवा दे विपक्षी पार्टी। 10,000 रुपया खोलिया आम महिला के लेडीज के खाता में डलाई लड़ुए, और वो आचार संहिता ना रहा ओकरी थोड़ी रहे। माने वो आचार संहिता में लोग नहीं खे देले ना ना ना, वो चुनाव बाद ना दिया ही था, चाहे चुनाव के पहले कुछ दिन दिया ही रहे, तब ना जनते के आचार संहिता लागू बा। लेकिन आचार संहिता में पैसा या धुन बटाइल 10,000 आ चुनाव बीतल तक का नोटिसो जाता रुए कि हमार 10,000 रुपया देबहू के बता दी होला काहे खातिर। अच्छा 10 रुपया दे के फिर मैं नोटिस जाए चालू हो गई। चालू हो गल कि जातना जीविका वाली बाड़ी जा उनका के का कही, हम बड़ी चोना पैसा लेके वोट दिली हो जा, केकरा के वोट देबो हो तो हिनके में देव 10,000 देले बने अयो कह तारी के 10,000 रुपया में मांगे तारे सब। तो ओ 10 रुपया से बहुत लोग मोबाइलो किन ले लोग बा। मोबाइल किनले वाला तो बतियावा से मोदी जी के फोन लगा के नायब तो मोदी जी के फोन लगे कि का करे हम, लेकिन 10 रुपया जवन की मिलल बा एकाल बहुत लोग के है मोबाइल एंड्रॉइड नहीं मोबाइल हो गइल। वो बिहार पर कर्जे काट के दियाइल बा तो भरे के पटले न बा, के भरी हम भरब, हम लेला ही नहीं की। हाँ सोशल मीडिया पर सुने में आवत था कि विश्व बैंक से कि कहीं अलग से पैसा लेहल गइल बा तब सबके वितरित कइल गइल बा 10-10 हजार। हमारे औरत रही जीविका में बड़ी चुना के कहते कि 10,000 मिलता है बिहार सरकार से। कहनी की ये कम है कि जे करा के लेवे के ओकरा के ले लेवे तो अब भुगतान भोगी होते हमने के मजा लिहल जाई, सब मजा लेता नहीं सोशल मीडिया के थ्रू। जे भी दर्शक देखा था ओका से हमने के हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि जे अगर 10,000 रुपया ना ले ले होई मजा में जिंदगी जी ऐश करो, मस्त रहो, स्वस्थ रहो, रहो। हर हर महादेव।